संगवारी हो, आप मन देख सकत हो ये धान के फसल, जेला हम मन छत्तीसगढ़ी में बाल बोलथन। एला आज के दिन ही, त्योहार के दिन लाया जाथे खेत ले, अउ एला जतना भी देवी देवता हे, वो सब म चढ़ाया जाथे। त आप मन मोर वीडियो ला देखत रहो कि आगे का का होने वाला हे आज। अउ आप मन जानत हो कि आज हमार गांव म नवा तिहार, मतलब खई तिहार बोलथे, ते तिहार हे आज। त आप मन बने रहो। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज हवय हमर इहाँ नवा तिहार। त नवा तिहार म का का होथे, आप मन ल मैं बतात हौं। नवा तिहार म पूरा खेत साइड मनाए बर जाथे, घर के जो भी बड़े सदस्य रहिथे ह। त मना के तो आ गिन हमर घर म, ओला आप मन ल नइ दिखा पाए। घर म मनाही तेला आप मन ल मैं दिखाहूँ। अउ आज रोटी पीठा बहुत चीज बनथे घर म, ओला आप मन खई तिहार भी बोलथे शहर अंग के मन। अउ हम मन तो गांव वाला मन देसी स्टाइल म अपन नवा तिहार बोलथन। त मैं आप मन ला दिखाहूँ आज कि का का होथे, त आप मन देखत रहो। संगवारी हो, अभी आप मन देख सकत हो, ये मोर दादाजी ए, जेहा अभी घर के मेन सदस्य बोलथन एला। त अभी पूरा हर देवी देवता ला ये मनावत हे। आप मन देख सकत हो, नवा तिहार में सब देवी देवता ला मनाया जाथे, अउ सब तिहार मनाथे, वैसे बात नहीं है, बट आज के दिन कुछ खास रथे। त आप मन मोर वीडियो में जरूर देखत रहो कि आगे अउ का का होने वाला है। ज़्यादा कुछ तो नहीं दिखा सकूँ, बट जितना हो सके उतना आप मन ला दिखाए के कोशिश करहूँ। त आप मन जरूर मोर वीडियो ला लास्ट तक देखियो। संगवारी हो, अभी आप मन देख सकत हो एला, जेला आप मन सिकोसी बोलथे छत्तीसगढ़ी म, हिंदी म तो ऐसे पता नहीं है। अउ एकर अंदर म हमर पुरखा के देवी देवता, ठाकुर देवता है। त अभी हम मन मना डाले हन। गाइस, अभी बन रहा है बड़ा। देसी स्टाइल बड़ा। ये बन के रेडी हो चुका है। ये देखो। ये है अपना देसी बड़ा। काफी टेस्टी है। काफी टेस्टी है। यंग देखे तो भूपेन, चटनी लोटे के दिखा। खा भी दो। त संगवारी हो, आप मन ला वीडियो कैसे लगिस, जरूर कमेंट में बताहू। अउ ज़्यादा कुछ तो नहीं दिखा पाया हूँ मैं ह, ओकर लिए क्षमा चाहत हूँ। त आप मन ला मैं बोले रहे कि आप मन ला दिखाहूँ करके वीडियो तिहार के, त दिखाएं। हमर गाँव म अइसने मनाथे, ज़्यादा कुछ तो नहीं दिखा पाए, जतना हो सकिस उतना दिखाए के प्रयत्न करे हूँ मैं ह। त आप मन अच्छा लगिस होही त प्लीज़ यार, लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब जानत हो कर दिहो। त मिलथन कुछ नया वीडियो म, तब तक बर जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।